दोस्तों महबूब अली करोड़ो मैक टीवी चैनल तां हमारी ख़िदमत में एक दफ़ो ॿीहर हाज़िर। अॼु असां सिंध जे दिलि वारे शहर कराची में आया आहियूं ऐं हिते कुझु बराड़ियूं आहिनि शहर जे आसपास महमूद ॻोठ जे भरिसां हिकिड़े ॻोठ में आया आहियूं। उते असां तव्हांखे हिकिड़े दोस्त सां मिलाईंदासीं जेके ॿुधण में आयो आहे त ॻोठा आया आहिनि ऐं हिते अची करे पंहिंजा दुकान कया अथनि, पंहिंजो कारोबार कया अथनि ऐं हिते पंहिंजी प्रॉपर्टी ठाहिणु शुरू कई अथनि। त अचो उन्हनि महिनत कश माण्हुनि सां असां तव्हांखे मिलायूं था त ॾिसूं उन्हनि कीअं ॻोठ खां वठी हेसि हिते पंहिंजी प्रोग्रेस कई आहे ऐं कीअं पंहिंजी तरक़ी जेको सो उन्हनि तरक़ी जो रस्तो अख़्तियार कयो आहे। अचो तव्हांखे मिलायूं। मुंहिंजो नालो महबूब अली, मां मैक टीवी चैनल तां अव्हांजे ख़िदमत में हाज़िर थियो आहियां। मूंखे ॿुधण में इहो आयो तव्हां ॻोठ खां हिते आया आहियो सिंध जे दिलि वारे शहर कराची में आबाद थिया आहियो, हिते पंहिंजा कारोबार कया अथव ऐं जहिड़े नमूने सां तव्हां प्रोग्रेस कई आहे त सभ खां पहिरियां त मां तव्हांखे इहो सुवालु कंदुसि त तव्हां कराची में अचण जी ज़रूरत महसूसु छो कई ऐं उन खां पोइ हिते तव्हां अची करे पंहिंजी हिकिड़ो कारोबार या हिकिड़े लाइफ जो जेको तरीक़ेकार आहे उहो कीअं ठाहियो? दरअसल ॻाल्हि इहा आहे त उते बि ॻोठ में ज़िंदगी सुकून सां गुज़रे पई, पर उते ज़मीन कुझु घटि हुई जंहिंमां असांजो गुज़र सफ़र कोन पियो थिए। बसि उते मतिलबु इनकम कोन हुई, पोइ रोज़गार जा ज़रिया ॻोठनि में घटि हूंदा आहिनि। वेही करे पाण में फैमिली या सलाह कईसीं त हाणे कुझु शहर तरफ़ निकिरणो आहे, उहो शहर तरफ़ कराची। पोइ कराची में आयासीं, पोइ अलहमदिल्ला हिकिड़ो भाउ वेन जो ड्राइवर आहे, पोइ वेन ते लॻी वियो ऐं ॿियो भाउ मूंखे कम ते तॾहिं मां नंढो हुयुमि, कम ते लॻाए छॾियईं त कमु दर्जी टेलर मां कमु सीखो हुन खां पोइ पंहिंजी दुकानु लॻाए अथईं ऐं अलहमदिल्ला असांजो कारोबार हाणे माशाल्लाह टाइट थी वियो आहे। हिन खां पंहिंजा घर वरिता आहिनि, हींअर माशाल्लाह 2 दुकान आहिनि, हिकिड़ो हिते आहे, ॿियो शहर महमूद ॻोठ में आहे, हुन में मुंहिंजो भाउ आहे। माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह। त दोस्तों तव्हां ॾिठो त हिन दोस्त खां असां पुछोसीं त तव्हांखे हिते अचण जो जेको ज़रूरत छो महसूसु थी, त हिन दोस्त इहो ॿुधायो त ॻोठ में रही करे असांजा रोज़गार जा ज़रिया एतिरा कोन हुया ऐं ज़मीन बि एतिरी कोन हुई जेतिरो जंहिं मां सबाबदल थी करे सॼी फैमिली जेको सो थिए, सॼी फैमिली मिली करे इहो फ़ैसिलो कयो त न भली शहर जे तरफ़ निकिरणो आहे ऐं शहर बि कराची ऐं रोज़गार जा ज़रिया घणा आहिनि। अच्छा, भला जेके तव्हांजा नंढा भाउ भेण आहिनि जी अलहमदिल्ला उहे स्कूल वञनि था, उहे स्कूलनि में तालीम ॾियूं था, त तव्हां इहो महसूसु कयो त तालीम जा ज़रिया बि ज़्यादा आहिनि? अलहमदिल्ला तालीम जा ज़रिया ज़्यादा आहिनि, कारोबार जा ज़रिया ज़्यादा आहिनि। बाराड़ीअ में रही करे जेतिरो माण्हू करे थो उन खां वधीक शहर में करे सघे थो। न न, इन में को बि शक न आहे। इहो मां सम्झां थो तव्हांजो हिते अचणु हिते कराची जे अंदरि मतिलबु त हिकिड़ो कराची सिंध जो दिलि आहे ऐं उनजे आसपास तव्हां अची करे ऐं हिते पंहिंजो कारोबार था कयो, हिते पंहिंजो पाण खे आबाद था कयो, इहो सोचे करे त हिते रोज़गार जा ज़रिया ज़्यादा आहिनि, हिते तालीम जा ज़रिया ज़्यादा आहिनि, हिते हॉस्पिटल हेल्थ जा ज़रिया ज़्यादा आहिनि। त हिननि जी सोच ॾिसी करे मां तमामु हिकिड़ो मुतासिर थियो आहियां। कंहिं मूंखे ॿुधायो त दोस्त आहिनि जेके बाराड़ी खां अची अहिड़े नमूने सां आबाद थिया आहिनि, अॼु तव्हांजे साम्हूं आहिनि ऐं इहो सॼी सिंध जे लाइ मिसाल आहिनि त जेके दोस्त असांजा बाराड़ी जा ॻोठनि में या उते ॿियनि बाराड़ियुनि में कमु कनि था, जिन वटि रोज़गार जा ज़रिया कोन्हनि, के आमदनी जा ज़रिया कोन्हनि, रोड ज़्यादा ज़मीन कोन्हे, त अचो कराची शहर में आबाद थियो। हीअ बि मतिलबु सिंध जो हिकिड़ो दिलि आहे। हिते तव्हांखे तालीम जा ज़रिया ज़्यादा मिलंदा ऐं तव्हांखे रोज़गार जा ज़रिया ज़्यादा मिलंदा ऐं तव्हांखे सिहत जा ज़रिया ज़्यादा मिलंदा। जहिड़े नमूने सां न सिर्फ़ु तव्हां पंहिंजो रोज़गार करे सघो था, तव्हां पंहिंजो हिकिड़ो ज़रिया आमदन वधीक कमाए सघो था, पर पंहिंजी लाइफ खे अॻिते सुहिणे नमूने सां वधाए सघो था। हाणे असां तव्हांखे ॾेखारींदासीं त दुकानु अंदरि नमूने सां कहिड़े नमूने सां हाणे कोई नंढो दुकानु आहे, को वॾो हाई फाई दुकानु कोन्हे, हुन में को शीशा बीशा कोन लॻनि, को एयर कंडीशन कोन लॻे, पर हिननि जो जेको रोज़गार आहे उहो सुहिणे नमूने सां हले थो पियो, पाण बि कमाइनि था ऐं हिननि ॿियनि दोस्तनि खे बि जेको सो रोज़गार सां लॻायो आहे। अचो तव्हांखे पहिरियां दोस्त सां मिलाईंदासीं, हुन खां पोइ वरी तव्हांखे थोरो दुकानु बि ॾेखारींदासीं। अदा तव्हांजो नालो छा आहे? वसीम अहमद। केरु आहे तव्हां पाण? रिंद आहियो। अच्छा, हिते घणे टाइम खां वठी कमु था कयो? 2 साल खनि थी विया। 2 साल खनि थी विया आहिनि माशाल्लाह। हाणे तव्हां हिते कमु करे ऐं पंहिंजी आमदनी हितां सुठी नमूने सां कमायो था? जी जी। अच्छा, हाणे इहो तव्हां हुनर कॾहिं खां सिखियो आहे? इहो हुनर मूंखे 4 साल थी विया। 4 साल थिया आहिनि माशाल्लाह माशाल्लाह। मां ॻोठ में कमु कंदो हुउसि, उते कुझु फ़ाइदो न थियो। तव्हां कहिड़े ॻोठ जा आहियो? नवाब शाह जा। ऐं तव्हांजो बि तक़रीबन साॻियो ई आहे त उते ज़रियो तव्हांखे एतिरो ज़्यादा कोन हो आमदनी जो या अॻिते वधण जो? जी, पंहिंजो ज़मीन न हो, कारोबार को न हो, सही करे ॿाहिरि निकिरी वियासीं कराची में। हाणे तव्हां हिते ख़ुशि आहियो? जी अलहमदिल्ला ते ख़ुशि आहियूं माशाल्लाह माशाल्लाह। हाणे तव्हां ॿियो सबूत तव्हांजे साम्हूं त हिकिड़ो दोस्त नवाब शाह जो आहे, उहो बि बाराड़ी जो हुतां जो, उन खे बि इहा शइ में ज़रूरत महसूसु थी त बाबा
हिते उहो कमु न आहे जेको हुजणु खपे। माना हुनजी ज़रिया आमदन ऐं हुननि जो जेको तरीक़ेकार ज़िंदगी जो उहो ओड़े नमूने सुहिणो न हो जेको हिते अची थियो आहे। त मां सम्झां थो इहो तमामु हिकिड़ो मुतासिर कुल क़दमु आहे असांजे दोस्तनि जो, असांजी नई टही जो, असांजे नौजवाननि जो जेके ॿाराड़ी में रहनि था या ॿियनि शहरनि में रहनि था सिंध जे। पर मां सभिनी खे इहा गुज़ारिश कंदुसि ॾिसंदड़नि खे ऐं व्यूअरनि खे त प्लीज़ जेकॾहिं तव्हांखे ॻोठ में हिकिड़ो मतिलबु इनकम जा ज़रिया न आहिनि सुहिणे नमूने सां, तव्हांखे पंहिंजी ज़्यादा ज़मीन न आहे त प्लीज़ ख़ुदा पंहिंजे ॻोठनि में वेही करे, होटल में वेही करे पंहिंजी ज़िंदगी खे बर्बाद न कयो, अॻिते निकिरो, ॿाहिरि अचो, हिन सिंध जे दिलि शहर कराची में अचो, आबाद थियो। हिते ॾिसो अफ़गानिस्तान खां माण्हू अचनि था, पंजाब खां अचनि था, सरहद खां अचनि था, बलोचिस्तान खां अचनि था, सभु आबाद आहिनि माशाल्लाह। अलाह साईं हर कंहिंखे उनजे हिसे जो रिज़्क़ ॾिए थो पियो ऐं सुहिणे नमूने सां ॾिए थो पियो। त मां सम्झां थो त हीअ ॿई दोस्त जेके आहिनि तव्हांजे साम्हूं हिकिड़ो सबक़ु आहिनि त ॿिली तव्हां अॻिते वधो, स्पेशली जेके ॿाराड़ी में आहिनि, स्पेशली जेके ॻोठनि में था रहनि, उन्हनि जे खे मां गुज़ारिश कंदुसि त प्लीज़ हुते वेही वक़्तु न विहायो, अॻिते वधो। हिते तव्हांखे मज़दूरी थी मिले, ठेलो था हलायो, भई चुंची था हलायो, को बि कहिड़ो कमु कयो था, कम से कम तव्हां रोज़ानो शाम जो 500 खां 1000 पंहिंजे घर खणी ईंदव, पंहिंजे बचनि खे खाराईंदव, या पंहिंजी तव्हां सिंगल आहियो त तव्हां कम से कम पंहिंजी ज़िंदगी अॻिते फ्यूचर लाइ ठाहे सघो था। त हाणे तव्हां ॾेखारियो हुनखे त ॾिसो कहिड़े नमूने सां हिकिड़ो हाई फाई दुकानु न आहे पर सुहिणो आहे ऐं कहिड़े सुहिणे नमूने सां जेको सो कमु हले थो पियो हिते। हाणे ॾिसो त दोस्त कीअं मशीन हलाए थो पियो ऐं तव्हां ॾिसो त माशाल्लाह हीअ हिन कम में माहिर थो लॻे। दोस्तों त उम्मीद आहे कि हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी ऐं हिन चैनल खे सब्सक्राइब कयो, हिन ते कमेंट कयो, हिनखे शेयर कयो त ॿियनि दोस्तनि ताईं इहे शयूं पहुची सघनि ऐं पंहिंजे राय खां असांखे आगाह कंदा रहियो। इंशाअल्लाह अव्हांजी ख़िदमत में वरी हाज़िर थींदासीं। अल्लाह अव्हांजो असांजो हामी ऐं सामी रहे। अल्लाह हाफ़िज़।